नाज़िन पीरवसण में करबला के शहीदन के 40 के हवाले से रिपोर्ट करे रहियो आहे फयाज़ अली ज़रदारी। पीरवसण भरिसां ॻोठ बलोच खान ज़रदारी में करबला के शहीदन के चेलम जे में मजलिस अज़ा की तकरीब मुनक़द कई वई, जंहिंमें मुल्क के मशहूर आलमन ज़ाकिरन समेत हज़ारे मोमिनन पिण शिरकत कई। मोमिनन वधीक KTN सां ॻाल्हाईंदे चयो त 18 सफ़र खां वठी 20 सफ़र ताईं आले मोहम्मद जो लातादाद ऐं वॾे अक़ीदे एहतराम सां मल्हायो वेंदो आहे। 10 खां वधीक असां ही जेके ॼाण आहिनि अक़ीदे एहतराम सां मल्हाईंदा आहियूं ऐं जेको सो आले मोहम्मद जो लातादाद कुर्बानियूं आहिनि जो असां इन्हनि खे वॾे अक़ीदे एहतराम सां मल्हायूं। ही मौला हुसैन अलैहिस्सलाम जो चेलम आहे जेको हर साल असां मल्हाईंदा आहियूं। वॾे अक़ीदे सां मोमिनींदा आहिनि, अज़ादार ईंदा आहिनि। 18 सफ़र ते वॾो जलसो थींदो आहे सालानो, जिते पाकिस्तान जा वॾा नामवर ज़ाकिर बि ईंदा आहिनि, परे परे खां अज़ादार बि ईंदा आहिनि ऐं असां उन्हनि जी ड्यूटी ॾींदा आहियूं। असां ख़िदमत कंदा आहियूं। मौला हुसैन जो चेलम आहे, इन जे लाइ मजलिस अज़ादारी कराई वई आहे। ही असां जेको चेलम मल्हायूं पिया मौला हुसैन अलैहिस्सलाम जो, इहो करबला में जॾहिं शहादत थी मौला जन जी, ऐं जॾहिं साईं ज़ैनब जेको आहे चेलम मल्हायो, उन खां बाद में जेको आहे सभु तमामु मोमिनीन जेको हर जाइ झर जंग में शहर में मौला जो चेलम जो तॾो विछाईंदा आहियूं ऐं असां आज़ादारी कंदा आहियूं। हर साल जी मख़सूसिया आहे, परे परे खां आवाम ईंदी आहे। ज़रदारिन खे मौला हयाती ॾे, इन्हनि जो वॾो प्रोग्राम आहे हर साल जे लाइ। कैमरामैन हाजी अली अकबर ज़रदारी सां फयाज़ अली ज़रदारी, KTN न्यूज़ पीरवसण।